शाहिद खोसो वर्क यूट्यूब चैनल में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी ॿारनि खे ख़ुशि आमदीद। दोस्तों अॼु रिव्यू कंदासीं मेगा सोप सीरियल पंहिंजा वेरी, जंहिंजा अचण वारा एपिसोड बहितरीनु थियण वारा आहिनि। दोस्तों हाणे तव्हां ॾिठो त जाबर जे लाइ वॾो मुसीबत थी वई आहे, हुनजो भाउ ॿधो पियो आहे। हाणे इहे जेको करम खान वारा आहिनि कोशिशि करे कासिम खे बि छॾाइण जी पूरी कोशिशि कंदा, ओॾे वेंदा उन खे छॾाइण, लेकिन एॾो आसान नाहे छो त हुते बि चाकर खान जा माण्हू आहिनि, पर उहो कोशिशि करे मतां कासिम खे छॾाइण में कामयाबु थी वञनि मंसूर खान जे कब्ज़े मां। ऐं चाकर खान इन इंतज़ार में आहे त मां ॻाल्हियूं करे पोइ इन्हनि जो ढींगो ढेरी कंदुमि। बहरहाल जाबर जो ढींगो ढेरी थियणु एॾो आसान कमु नाहे। जाबर वॾी फिल्म आहे ऐं उन सां गॾु करम खान बि हुनजो वॾो साथ ॾेई रहियो आहे। ऐं क़बाइली जहिड़े खां बचण जे लाइ मंसूर खान थोरो डरो डरो आहे ऐं चाकर खान त फुल गुस्से में आहे। यानी इहा गेम हिते ज़बरदस्तु अटकियल आहे। हाणे अचण वारे एपिसोडनि में तव्हांखे बहितरीनु सीन ॾिसण वटि मिलंदा। होॾां रही ॻाल्हि सां जी सिकू जी रन बि वई त रिली बि वई, भेण वई, उहो सावल पंहिंजे सौट सां पढ़ाए छॾियो। हाणे यार त उहा बि रुंडो वतियो थो वञे। सिकू जे निकाह खां बग़ैर सिकू जे लाइ मुसीबत थी वई। बहरहाल अकबर खान कोशिशि कंदो त हिनजो निकाह करायां, लेकिन सॼो कुझु फिरी गिरी छोकिरी ते अचे थो। छोकिरी पीउ खे चयो आहे त मुंहिंजो निकाह कर, मां पोइ तव्हां सां हलंदुमि, पर रुंडो हेठियूं मथियूं हणी इन खे हितां कढण जी कोशिशि कंदो, लेकिन हिते निकाह ज़रूरु थींदो हिननि जो।